के, मार मार। क्यों हो गया माँ? क्या समझा रखी है? ढंग का काम करया कर, हैं? माँ, मन्ने क्या कर दिया? और इससे ज्यादा क्या करेगी? मेरे बेटा ने खागी तू, हैं? माँ, मन्ने करा है क्या उनका एक्सीडेंट? तू लेके गई थी बाजार में छोरा ने, हैं? तो उसकी जगह तू मर जाती। इसके सिंगार कोनी पूरे होते। माँ, मन्ने कोनी भेजे वे, वे अपने ऑफिस के काम तै गए थे। मेरे आगे झूठ बोलेगी, हैं? माँ! गंदा मुंह तै मेरे नाम ना ले, माँ। माँ कहण जोगी सै कोनी तू। डंडा दे वो। डंडा। माँ। पकड़। माँ, ना। के बात? के बात? कभी भी शर्म कोनी आओगे? तो माँ, एक बात बता, बाबू भी तो कोनी जी रहा, के तू बाबू ने खागी? मैं क्यों खागी? वो तो भगवान ने ठा लिया, मेरी किस्मत माड़ी सै। और तू खागी। स्वार्थी। लिकड़ क्यों ना जा उरे तै? नाश कर दिया तूने म्हारे घर का। ठीक सै माँ, मैं आज चली जाऊंगी इस घर तै, कोनी रुकूं, पर मेरा मारो ना। अच्छा, चली जाएगी तू? उरे कौन तेरा बाप काम करेगा के? तो माँ, तो जीण भी ना देंदे। जीण ना देते? तन्ने जीना हराम कर रखे मेरा। माँ, माँ। आगे तो मेरा आगे जबान खोल खड़ी है। सिर पे पल्ला भी कोनी इसके। मेरे तै बुरा कोई नहीं होगा। फैशन में चाले सै, पल्ला क्यों करे सिर पे या? बुरा हो रही सै, दारू, बहुत घणी। के बात? शक्ल की। माँ, इसे भीतर ले जाने दे। वो काम कर। बार बार, बार बार। मैं करवाऊंगी तेरे से काम। माँ, बाहर नै आ जा, भीतर के करेगी इसके गेले जाके? निर्भाग किते की, खागी मेरे भाई ने या। के करूं, हैं? लगा के आई हूँ काम। और देख रे, कितना नाज खराब कर रखा है। दो रोटी उरे सी धरी है और दो रोटी उरे सी धरी है। क्यों, ईका बाप देख गेर के जा आड़ा नाज? देख ले तो, जानू तो इसका बाप बोल इन्हें खींच के लिया कर। मैं तो इसने इतनी खींच के लियूं, इसके देवते भी खड़े होकर देखेंगे कि यो सांग के हो रहा है। सही कहे है माँ, या नुए काबू में आवेगी। मेरा आग तो इतनी लाग रही है कि इसने जान तै मार दूं, फिर के करूं, मजबूर हूँ। आग तो मेरा भी घणी ए लाग रही सै, के करूं, पर मेरे भाई ने खा गी या। खा गई? और इसने मार दूंगी नहीं तो काम कौन करेगा घर का? नहीं, या चिंता भी तो रहे है। या तो ठीक है कहे माँ। निर्भाग नु कहे, ऑफिस का काम तै गए थे, हैं, जब हो गया एक्सीडेंट। बाजार में गेल्यां बड़ रही थी। हाँ, जब तो इसका तसल्ली होया ही ना करती। तीसरा दिन चलो बाजार में, चलो बाजार में। बेरा नी के नोटां के पेड़ लाग रहे थे जणू। माथा खराब कर दे है। मन्ने सही बताऊं, मन्ने या फुट्टी आंख नहीं सुहा री। इसे भुंडी सुहा तो मन्ने भी कोन रही या डायन सी। या सै मानस खाणी, मेरा इतना बढ़िया बेटा ना खा गई। जवान पड़या था छोरा, अर ना कोई बालक है, उसका सारे टाइम पास कर लेते हम। या ना बहुत सोच समझ के चाली है। पूरी साजिश रची है इसने। और छूट चाहिए थी इसने पूरी, वा गई मिल और यही राजी। भले राजी हो रही हो, ठीक, मन्ने तो सही बताऊं, कती नहीं सुहा रही या। सुहा तो माँ मन्ने भी ना रही, पर इस घर का काम कौन करेगा फिर? या करेगी, जितना रुआया है ना, इसते घणा रुआऊंगी इसने मैं, देखिए तू। माथा खराब करी राखे 24 घंटे। यो तो सही इसका। माँ, मैं छात पे आऊँ, छात पे गई। जा। तान्या। तेरी औकात कोनी मेरे धोरै बैठण की, मुंडा ले ले। बैठा है बराबर में। मेरी बात सुन, चल, माँ की तो बर्दाश्त हो जा, माँ तो सासू है। आए, तेरी क्यूकर मारपीट बर्दाश्त करूंगी मैं? और तू तो पढ़ी लिखी है, समझदार है। एक बात बता, जब तेरा भाई चला गया तो उसमें मेरी क्या गलती है? बाजार में गई थी ना गैला, तन्ने खोया है वो। बाजार में तो गई थी, पर मन्ने बाजार में छोड़ के तेरा भाई अपने ऑफिस में चला गया था। मन्ने के बेरा उसकी गैल वा क्यूकर के बनी है, और ऑफिस में तो तेरा भाई रोजे जाया करता। रहण दे बस, तन्ने सारा बेरा है, खागी मेरे भाई ने। तान्या, तू पढ़ी लिखी होगी, ये बात क्यूकर करे है, मन्ने नू बता। तन्ने तो माँ समझाणी चाहिए कि माँ, इतना सब होण के बावजूद भी या इस घर में रह रही है, घर का काम कर रही है, अपनी सेवा पाणी कर रही है। तन्ने या छूट चाहिए थी जो तन्ने मिल गई। आए, ठीक? जै इतनी ना इसी और ने तो एक बालक भी जामर। अच्छा, वा भी मेरे बस की बात है के मतलब? और छूट का मतलब कौन सा होया? या ए छूट चाहिए थी तो ब्याह कराण की टाल कर देती, के जरूरी थे मन्ने परथे करवाणे? अर एक बात बता, तन्ने तो भाई और मिल जांगे, तेरी माँ ने भी बेटे और मिल जांगे, पर मन्ने कसम ना मिले, बेरा होगा इस बात का। तू डट जा, तन्ने 6 महीने में ही दिखा दूंगी मैं इब। या छूट चाहवे थी ना जो, तन्ने मिल गई, समझ गई ने? मेरे आंख्यां आगे तै खड़ी हो ले, खटके सै तू मेरे। ठीक सै तान्या, इब्बे तन्ने क्यां बात का बेरा कोनी। ब्याह तै आके दूसरे घर जागी ना, सासरे जागी, और उड़े सासू ननद मिलेंगी, जद बेरा पटेगा। मन्ने सब बेरा है, समझ गई ने? इतनी भी नादान कोन्या मैं। चल, लिकड़ ले आड़े तै, मेरी आंख्यां आगे ना आया कर। आई है चाल के, तू समझ ले, ज्यूकर मेरा तो भाई ए कोन्या था वो। देख ले, कोई सा लेण भी नहीं आवता। मेरा भतीजा कामल था, लेण तो आ जाया करता मन्ने, अर आज मैं पैदल चाली आऊँ हूँ। वा भाभी तो इसी ए है, कदे बाहर लिकड़ के भी ना देखे, our ना न्यू अक ले आमती होगी, क्यों फोन करके तो चाली थी मैं, शर्म आवणी चाहिए। वा अपनी मरोड़ में छेड़ण लाग रही है। ठीक सै, कोई बात कोनी, बखत बखत की बाजी सही है। माँ। हाँ। लाकड़ी तो ल्या देती, अकेले गोस्यां में। गोस्यां में बनाओगी तो रोटी सब्जी चूल्हा पे, ठीक? लाकड़ी बेरा कितनी महंगी है। माँ, दूध दाध गरम हो जा चूल्हा पर, रोटी क्यूकर बनाऊंगी और सब्जी भी। हम चूल्हा पे ही काम करया करते, कम बोल, बहुत गैस फूक लिया इब। ठीक सै। ठीक सै माँ, ठाठ चाहिए इसने तो। भाभी। जी। राम राम भाभी। राम राम। ठीक सो के? ठीक सां। पां थक गए कति। अच्छा। मेरा भतीजा आज मेरा बहुत याद आया सै। बेटी, मत रोवे लाडो। कदे मेरी बेटी बटेवणी सी रहा करती, आज मेरी बेटी का प्राण न देख के ना मेरी छाती पाट। बस बेटा। बाजी, बैठो, मैं चाय बना ल्यूं। सुदेश, भगवान का आगे किसकी चालनी है? मेरे कानी भी देख, मैं भी तो सबर का घूंट पिए बैठी हूँ। हैं? ए भाभी, आज चालती आऊं और मैं थक गई। मेरा भतीजा आया करता, मन्ने आगे पाया करता, आज मन्ने कुछ भी ना दी। बस। यो सारा ना इसकी वजह तै हो रहा है, ठीक? किसी बात करे भाभी? सही कहूँ मैं, या ए खागी मेरे बेटा ने। भाभी, या बात मत ना कह दिए। एक तन्ने देख अर एक उस बहू ने देख, वो तो साफ दिख रहा है, दुख किस में पहुंच रहा है। सुदेश, के बात? न्यू क्यूकर बोले है? मेरा के बेटा कोनी गया के? हैं? 9 महीने पेट में राख्या था, दुख मेरे भी है। तन्ने बेरा है, मैं कितनी दुखी हूँ छोरा के जाए के बाद, हैं? वो तो आंसू काढ़ गई, वो दिख गए तन्ने, मेरा भीतरला सूख गया, रो रो के ना आँख देख मेरी किसी हो रही है। मंजू, दुख मत मानना, वा बालक सै, उसकी उम्र में अर अपनी में दिन का फर्क सै। मैं मानू सूं, मेरा भाई गया, सबसे ज्यादा दुख उसका जो छिक जवान मेरा भतीजा गया। अर जिस दिन तै ना मेरा भतीजा गया, उस दिन तो मन्ने मेरा माथा में बिंदी लगा के नहीं देख लिया। अर तू एक ये जचा जचा के ना साड़ी बांधे है ना भाभी, दुख बहू का भी पहुंचता होगा। सुदेश, तन्ने कोनी बेरा, ठीक, या बहू किसी है। अर रही कपड़े की बात, कपड़े तो मैं इसे ही पहनती आई हूँ शुरू तै, तन्ने के बेरा कोनी। बखत की बाजी है भाभी, समझना पड़ेगा आपने। चलो भीतर, चाय पानी पीवांगे। वा कित सै तानिया? भीतर है। तान्या, आइए, तेरी बुआ आ रही है। बुआ, नमस्ते। नमस्ते बेटा। देखे, मेरी बेटी की शक्ल सै ना, देख, कति सेम दोनों बाहण भाइयां की एक सी। इसा दिखे है, जणी तो मेरा भतीजा ऐसा ने का नहीं। बुआ, चा ले लो। चा ले लो सुदेश। ए बेटी, भीतर नै पी लेते। चल भीतर चल आई। आ जा बेटा। बैग ले आऊं बुआ। आए मंजू, आपां तो तीनूं उरै बैठ गए, अर बहू भीतर नै बैठी सै। ले मैं स्याते के बहू धोरै बैठ जाऊं। ठीक सै, जा आ। न्यू कह देगी, अक आई बुआ अर उड़ै बैठ गई। माँ। हाँ। कदे वा चाली सब किमे बुआ तै बता देवे। ए, न्यू क्यूकर बता देगी? औकात कोनी उसकी इतनी, मार मार के कति गऊ बना राखी है। माँ, ये सूधी गऊ नै घणे करड़े सींग मारया करै, ना बेरा हो तो तन्नै। ये तो बता देगी, राजी हो लेगी बता के नै। बुआ कौन सा और म्हारा पुंजड़ पाड़ेगी? या बुआ नै भी मैं बाहर नहीं काढूंगी, देखिए तू। के या उरै अपनी थोड़ी चलावेगी, मेरा घर सै, मेरी चालेगी उरै। बुआ जी, आ जाओ। स्पेशल तेरे तै मिलण आई सूं मैं, और मन्नै के फुर्सत थी। ठीक करया बुआ थमनै। अर न्यू भी, मैं तो ब्याही आई उस्से दिन की थमनै माँ मानूं हूँ। बुआ का दर्जा तो कदे दिया ही कोनी। माँ तो भगवान नै मेरी खोस ली, तो सारी सुख दुख की थारे तै बताऊं। और बात तो छोड़, फिर वो आ जावेगी। तन्नै दाऊ ठीक राखै सै के? हाँ बुआ, दाऊ ठीक राखै है, किमे कोनी कहती। मन्नै तो न्यू ना दीखती तू ठीक रहवै है। क्यों? बुआ। कमजोर भी ज्यादा हो रही सै, अर बेटा घणी हर रही सै देख। तो बुआ, पहलड़े से ठाठ बाट तो क्यूकर रहेंगे, न्यू बता। सौ ढाल की चीज मंगा लिया करती, सौ ढाल की खा लिया करते मिल बांट के। इब कुण रह रहा है? कोई कोनी रह रहा। वे तो दोनों माँ बेटी घाल के खा ले हैं। इब एकली पै ना तो भावै रोटी, अर ना किमे और। अर वा ए बात है, सारी चीजां की कमी पूरी हो जा है, पर थारे भतीजे आली कमी पूरी ना हो बुआ कदे भी। बेटी, तेरा दुख नै समझूं सूं मैं। या सै ना, घणा तेज दिमाग की सै। अर तू बेटी भोली की भोली रहगी। भोली मत ना रह भाई इतनी, थोड़ी तेज बन जा। बुआ, के करूंगी तेज बन के, अर किस खातर बनूं? मेरा कोई बालक चिलक सै अक भाई आगे उसकी परवरिश करनी है, उस खातर तेज बनूं? एकली ठोकली हूँ, काट लूंगी क्यूकरे भी जिंदगी। बेटा, थोड़ा हाँ बैठ के ना हंस बोल, अर वा किमे बोलै ना तो उसनै थोड़ा हाँ जवाब दे, जो कि तेरे मन में न्यू रहेगी कि हाँ मेरा सै किमे। अर जे न्यू रही, आंसू ढलकाती रही ना, तो बेटी घणे दिन ना पकड़ेगी, आंख्यां तै आंधी हो जाएगी। बुआ, एक बात बताओ, थम के मन्नै जाणो कोनी? थारा भतीजा था जद तक के मन्नै तो किसे तै जवाब कोनी दिए। जो कह्या करती, चुपचाप सुन लिया करती। तो इब किस तरियां जवाब दे दूं? इब तो कोई बोलणिया भी कोनी पक्ष में। बेटी, या बिपता भी भगवान नै इसी गेर दी, इसका कोई समाधान काढणिया नहीं सै। बुआ, मन्नै समाधान चाहिए भी कोनी, बस तू आंदी जांदी रह्या कर, अर ये हंस बतला के बोल ल्यो, मेरा तो इस समय टाइम पास हो जाएगा। बेटी, तू पीहर क्यों नहीं जाती? बुआ, चली जाऊं, कोनी नाटते अगले। अर उननै तो कई बार कह भी दी, अक इब तेरा उड़ै रह के गया, आ जा, दूसरे ब्याह द्यांगे। पर एक बात बता बुआ, जब उरै न्याल ना करी, तो दूसरे घर में के न्याल करेंगे? अर किस्मत में लिख्या यो है, तो एक बात बता, बार बार किस्मत फोड़े जाऊं के? बेटी। इब ये चीज बर्दाश्त कोनी होंदी। अर दूज बर कहूँ कलंक लाग जाएगा बुआ, सारी उम्र के ताने रह जाएंगे। बेटी, आणे जाणे तै है ना, कोई शिक्षा इतनी अच्छी मिलेगी, अक के बेरा तेरी जिंदगी सफल हो जावे। एक आधा फार्म भर नौकरी का, अर घर नै जावेगी ना, माँ बाप के गलत शिक्षा देवेंगे, तन्नै बढ़िया देंगे। ठीक सै बुआ, देखूंगी। अच्छा, नू बता, खावै के की तू? तन्नै मेरे हाथ की भिंडी की सब्जी पसंद है ना, बना दूं? देख के, तेरे लाड चोचले ये याद, ये मेरा भतीजा के। ए बेटा, मन्नै थम है ना बस मीठी मीठी बोलते रहो। देख ना, तेरी बुआ नै, उसके धोरै तो उठे कोनी। बेरा कोन्या, शायद इनकी एक रह हो रही है। हो ही रहेगी। जब तै आई है, जब तै अपणे धोरै बैठी भी है एक बै भी? तो हो ही रहेगी, मेरा के बिगाड़ेगी? मखा दो दिन आई है, बोल लेगी, बतला लेगी। तो इतना थोड़ी ना होया करे माँ। ए, ठीक। थोड़ी बहुत होया करे। ईब चली जाएगी, कोई बात कोनी। चेप हो रही है या तो उसके। हाँ, आ गई, आ गई। ले बीरा, मैं तो चालूं सूं, छोरा बुला लिया मन्ने। अच्छा। बुआ, इतनी भी के तावल है, थोड़े दिन और रुक जाओ। एक तो भाभी और आ रही है उड़े। ए प्रिया, 3 दिन हो गए बेटा आई ने मन्ने। के बात, किमे घणा ए जी लाग गया बुआ गैली? माँ, जी क्यों ना लागे था, देखे सारा दिन हंसू हंसू रहे जा है। अच्छा, तेरा कहने का मतलब के है? घणा जी तो लाग रहा है इसका। नू ना करती माँ मैं। तो बहुत घणी बोलण लाग गई है, जबान ने संभाल लिया कर। आ री भाभी, तू तो सारी हाण रह, अर मैं तो कदे कदे आऊं हूँ, मैं इसी दुश्मन होगी अक जो के बहू थोड़ी घणी मेरे तै बोल पड़ी तो तेरा जरा सुदेश, बोलण की बात कोनी है, बता, एकदम मैं नू बोली, नू के हंसू हंसू रहवे है, उरे तने क्यां का दुख सै? नू कोन कहंदी माँ मैं तो, ठीक सै बुआ, चली जाइए जै घर में जरूरी काम सै तो। अरे बालक हो सै, के बात होगी जो बोल पड़ी? माँ, या तो बुआ के ले जाण ने हो रही सै। मैं बुआ के ले क्यों जाऊंगी बता, मेरा घर बार कोनी? छोरी, तू तो चुप हो जा। बुआ में और बेटी में कोई फर्क ना होता। मैं जा रही हूँ ना सासरे, जाना तन्ने भी सै। बुआ, मैं के नाटूं अक मैं सासरे कोन जाऊं, पर इतना भी वो ना होया करे। इतना भी ना होया करे, सही कह है या छोरी। इसका बोलना ठीक कोन था, और तन्ने कोनी बेरा के के बोले सै या, ऊं सूधी दिखे है। ए मंजू, छोरा आगे अर तू के जीभ ने दाबे है? मन्ने है ना बात का परखी सै। छोड़ दे ना बुआ, फिर दीपक आवे के? हाँ, दीपक आवे सै बेटा। ले ठीक सै, देवर तै भी फेट लेंगे, घणे दिन हो गए उस तै तो मिले। ए, तन्ने याद बहुत है। अच्छा, वो कदे मन्ने याद नहीं करता, ना तो हाल चाल पूछे फोन पे और ना कदे आवे। इसने बहुत याद करे वो। अरे इसी के में बात कोनी, वो छोरा था ना, जब एक आध बारी या फोन फान कर लिया करती। अरे वो जाने के बाद में वो फोन नहीं करता, इस मारे कह रही सै या। तो बुआ, पहले थारा भतीजा था तो वो बात करवा दिया करता, वे तो धमका के और फोन करया करते। लोग कहते रिश्तेदारियां में फोन करया कर, हाल चाल बूझ्या कर। अरे वा बात सै, घर के काम का लागी रहूं और कोनी जी करता किसे तै बात करण का। ए ठीक सै बेटी, तेरा जी ना करता तो फिर वो तो के मैं घणी ए सोच करे सै। और चाल मेरी तैयारी करवा, लत्ते पैक करवा दे। आ जा। माँ, यो के चक्कर था फोन फान का? बेरा सै मन्ने, या करती होगी फोन। देख, के कहो थी, मैं के करूं, मन्ने तो है ना, काम इतना करना पड़े है, टाइम ही कोन लागता। टाइम ही। तो हल में जोड़ राखी सै महारानी। या खेता का करके आवे है काम। हाँ, मारे है बड़ाई। नू सोचे है, बस मैं हूँ इस घर में और कोई तो सै कोनी। खूब कान भरे होंगे तेरी बुआ के। भर राखे सै, जब बेटा वा इसकी ओड़ बोले थी अड़े बैठ के। हाँ, ना तो पहला ना मेरे धोरे तो उठ्या ना करती। ना तै नू बता, इब इस घर में बड्डी तू है, तेरे तै कहनी चाहिए उसने, "चल भाभी मेरी पैकिंग करवा दे।" उन्हें लेके गई है गैला बांध के, "तू चाल, तू पैकिंग करवा।" किमे दिया होगा ना, बढ़िया सूट दे दिया होगा, या तो उसका आगे पीछे घूमण लाग रही है। के बेरा। खैर, छोड़ दे, हमने के मतलब सै। मैं तो आगे तै बुलाऊं नहीं। ना, हमने क्यों बुलानी है? मेरी के लागती रहेगी, जब मेरी जात ए ना पूछ रही इस घर में। हाँ, और? या दिखे इसने तो। चाय भी उसके धोरे बैठ के पीवे सै। और? रोटी भी उसके धोरे खाई है 3 दिन तक बैठ के। बहुत घणा फर्क आ गया सुदेश में, सच्ची बताऊं। आ गया, किमे ना किमे बात सै इसके मन में, किमे चाल रहा सै। देवर, ले चा। आपने पी ली भाभी? ना, चा छोड़ राखी है मैंने कती ए। तेरा भाई आए एक अच्छा काम करके गया है, चा छुटवा के। सही है। अच्छा, और पढ़ाई लिखाई किसी की चाल रही है तेरी? तैयारी तूरी कर रहा है ना किसी की? इब जो एग्जाम आओगा उसमें तैयारी लाग रहा हूँ करने। पढ़ाई किसी चाल रही है? भगवान सुन ले। और बुआ ने भी सहारा हो जाएगा। बस उन्हें खातर है, बड़ला भाई सै, वो न्यारा होए रहा, थमने बेरा है। दीपक, ये तो घर घर की रीत चालती आ रही है। न्यारा होना तो नू सोच ले कि रिवाज ए बन गया, बेरा ना के लफड़े हो जाए। और के भाभी, आप बताओ, ठीक हो गए? हाँ, बस ठीक हाँ, कर ले हाँ टाइम पास। टाइम पास कर रहे हो, माड़े हो रहे हो पहली तो। अरे, माड़ी भी ना हो, किस चीज का सुख है, नू बता दे। या तो सही भाभी, तो जो हो गया उसने तो कोई टाल कोन सकता। फिर एक बात है ना, भगवान की मर्जी समझ के ना सबके में कबूल करना पड़े। तो मैं एक बात और कहना चाहूँ था कि नौकरी देख लो ना किते। दीपक, कोनी, जी ए ना करता किते नौकरी धंधा देखण का। मानूं हूँ ले भी, टाइम बदल जा है, जी कोनी करे, लेकिन नू है, बिजी हो जाओगे, थोड़ा दिमाग दूसरी साइड लगेगा, तो थोड़ा खुश रहना सीख लोगे भाभी। ना, अर मन्ने तो शुरू तै किमे सोची भी कोनी अक तू किमे बनेगी, बस पढ़ ली, लिख ली। मेरा भाई के, मेरे तो ये माँ, शर्म कोनी आती इसने, आड़ै बैठी सै बण के, देख, कती जड़ के जड़ मिला के। के बात होगी मामी? अरे, के बात करण लाग रहे हो थम? किमे ना माँ। भाभी देवर है, के बात होया करें? तो हम भी हाँ घर में, म्हारे गैल बैठो, अकेले में इसी के बात करो हो? माँ, यो छत पे था तो मैं तो चाह देण आ गई। शर्म कोनी आई तने, हैं? अकेली इसके गैल गुलछर्रे उड़ाण लाग रही पिछोले रे। पागल है के मामी, किसी बात करण आ रही? मैं पागल कोनी, देख्या मन्ने। के देख्या है? चाह का कप दे दिया तो यो देख्या हो गया तेरा, हैं? तो नू कूणा में बैठ के बात करया करे के? न्यारे क्यों बैठे हैं हम, हैं? सही बैठे हैं छात पे। अरे माँ, इसी किमे बात कोनी करी। वो छात पे आके बात होया करेंगे, तो नीचे नहीं उसके है। दुख सुख की बतलाओ थी अगली। आ दुख सुख इसके बड़ा डूब के मर जा, ठीक? म्हारी इज्जत का बट्टा लगाओगी। डट जा, के करे माँ तू इनका? लाडली है उसकी बन रही है या तो। एक तो मेरी माँ में काम देख ले, मैं मेरी भाभी आड़े बैठे बतलावां थे, आके ना कि बात तो बूझी कोनी, इसका खामखा मारण चढ़ गई। बेटा, मन्ने तो इनके ढंग देखते देखते आज है ना चौथा दिन लिकड़ आया। समझाई थी भाभी, तेरा अकल कोनी लागे अर ना तू बसण दे। एक काम कर, इस बहू ने मैं लेके जाऊंगी अर मेरा बेटा का मन्ने रिश्ता न्यूए नहीं करया था, मैं राखूंगी मेरे धोरै। या ये साजिश चाल रही थी इनकी, चार दिन ते भीतर घुट घुट के बतलावां थे जो ये। यही बात थी सुदेश। बुआ, तू किसी बात करण लाग रही है? बेटा, मैं ठीक करूँ सूं। ना बुआ, अर मन्ने तेरे तै या उम्मीद ना थी कि तू इतनी गिरी हुई बोलेगी। बुआ, मैं इस घर ने छोड़ के कित्ते कोनी जा सकती। ए, तेरे पैर ना पड़न दे या। ना बुआ, चाहे मन्ने क्यूकरे राखो, एक बै तान्या कानी देखिए, इसने देख देख के मन्ने इसके भाई की याद आए जा है। इस घर में तानिया भी देख ली और या इसकी माँ भी देख ली और तन्ने देख देख के ना। बुआ, बस कर, बेशक तू इब्बे चली जा म्हारे घर तै, पर मैं कोनी जाऊं कित्ते भी, मन्ने माफ कर दे। देख ले मामी, या थारी बहू घुट घुट की बतलाण आली का इल्जाम लगाओ थे ना उल्टे सीधे इस पे। बेटा। मंजू, देख लिया, इस बहू का मन फिर भी थारे में सै। प्रिया, बेटी, देख, हाथ जोड़ूं, माफ कर दे। माँ, तू यो के करण लाग रही है? भाभी, मन्ने भी बहुत कुछ कह दी, मन्ने भी माफ कर दे। इतने अत्याचार करे और फिर भी अब उरे ही रहण की बात करे है। और बता दी। माँ, किस तरह चली जाऊं, नू बता। हैं? थारा बेटा मन्ने थारे सहारे और थमने मेरे सहारे छोड़ के गया है। जब मैं उरा तै चली गई तो वो कितना दुखी पावेगा। हाँ बेटी, तू ठीक कह है। मैं तान्या का सहारा बनूंगी और तान्या मेरा। और तू, तेरी तो पूरी जिंदगी पड़ी है, अकेली किस तरह काटेगी? तू तेरी बुआ गैल चली जा। माँ, तेरे में अर मेरे में कोई फर्क कोनी। और तू तान्या ने अपने में क्यों जोड़े है? तान्या तो काल पराई हो जाएगी, फिर तू भी तो मेरी ढाल एकली रहेगी। तो आप ही एक दूसरे का सहारा बणांगे, तान्या का ना। बेटा, मेरी जिंदगी तो थोड़ी बहुत रह रही है, तेरी सारी पड़ी है, और तू कौन सा दूर है, आती रहिए बीच बीच में। पर माँ, मैं ये सब ना कर सकती। भाभी, मैं आण जाण की बात खत्म कर दूंगी। मेरे धोरै तीन छोरे सैं, दीपक है ना, उरे छोड़ दिया मैंने। सुदेश, तेरा एहसान मैं किस तरह चुकाऊंगी? बेटा, माफ कर दे, गलती हो गई थी मेरे तै, गलत सोच बैठी थारे बारे में। मामी, बड्डे हाथ थोड़ी जोड़े यार बालकां आगे। बेटा, मामी नहीं, आज तै तू माँ कह मन्ने। ठीक है माँ। मतलब कि मन्ने ही भाई मिल गया। और?